नमस्ते। कुछ दिनें दे बिच असें कोशिश कीती एह् गल्ल समझने दी कि यजुर्वेद दे 40वें अध्याय दा पैह्ला मंत्र, ओह्दे बिच केह् ज्ञान ईश्वर ने सानू दित्ता, ओह्दी थोह्ड़ी चर्चा असें कीती, समझने दा प्रयत्न ते कीता ऐ। इत्थै तगर असें पुज्जे कि जिन्ना जिन्ना कुछ बी असें दुनिया च दिक्खा करने आं, इस संसार दे बिच दिक्खा करने आं, ओह् सारे इस संसार दे बिच सब जगह ईश्वर। जिन्ना बी वस्तुआं पेदियां न, चीजां पेदियां न, मैंह्गियां सस्तियां जो पेदियां न, ओह् बी, ओह्दे च बी ईश्वर। ईश्वर जड़ दे बिच बी ऐ ते चेतन दे बिच बी ऐ, हर जगह ऐ। तो ईश्वर हर जगह, ते ईश्वर ही सारी चीजें दा मालक ऐ। एह् हल्ले कर असें इसी समझने दी कोशिश करा करने। सानू तो सिर्फ इस्तेमाल करने आस्तै ईश्वर ने दित्ती दी ऐ, ओह् सारी चीजां दित्ती दियां। असें कोशिश करने आं ओह्दे मालक बनने दी। दिक्खो, थोह्ड़ा जेहा अस समझने दी कोशिश करिए, इक होर अग्गें चलिए। भगवान राम, ओह्दे पूर्वज बी जेह्ड़े न, ओह् बी कोई जायदाद दे मालक निं बनी सके, उ'नें बी छड्डियै जाने पेआ। भगवान राम गी बी छड्डियै जाने पेआ। एह् ते रामायण दी गल्ल करा ने, महाभारत दे बिच दिक्खी लैओ, कौरव और पांडव, लड़ाई बी होई, लेकिन फ्ही बी सब कुछ इत्थै छड्डियै जाने पेआ, अपने नाल कोई निं लेई जाई सकेआ। अज्ज तक कोहे राजा ने, राजा अशोक साढ़े बड़े इक ऐसे नांऽ ऐ साढ़े इतिहास दे बिच, ओह्दे नांऽ दे, अशोक दे नांऽ दे उप्पर साढ़े देश दा सिंबल बी बने दे। अशोक बी ते मालक दा नेईं बनी सकेआ ना, ईश्वर मालक ऐ, ओह् बी निं बनी सकेआ। फिर ओह्दे बाद मुस्लिम पीरियड दे बिच बादशाह बने, बड़े बड़े ताकतवर बादशाह, ते क्या ओह् धन चुक्कियै लेई जाई सके? एह् जायदाद उ'ऐ अपने कोल रक्खी सके? नेईं, ओह् बी चली गे, जायदाद फिर इत्थै रेही गेई। ओह्दे बाद अंग्रेजें दी हुकूमत आई। अंग्रेजें लेई केह् होंदा हा, उं'दा सूरज कदें गरूब ही निं होंदा, बड़े ताकतवर हे, सब हुकूमत करदे हे इन्ने चिर। क्या जेह्ड़ा समान ईश्वर दा बनाए दा, ओह्दे च इक रत्ती भर बी ओह् चुक्कियै लेई जाई सके? ओह् फिर इत्थै रेह्। ओह्दे बाद आज़ादी मिली, कांग्रेस दी हुकूमत आई। क्या जायदाद कांग्रेस ने लेई लेई? कांग्रेस कोल गेई? नेईं। ओह्दे बाद बड़े हुकूमतां तब्दील होइयां, कोई जायदाद गी संभाली निं सकेआ, कोई लेई निं सकेआ। ताइयें ते एह् आया। ते अग्गें हून दिक्खने, अज्ज दे जिंदी अज्ज हुकूमत ऐ, उं'दे कोल बी एह् जायदाद नेईं जानी। जेह्ड़ा वेद मंत्र गल्ल आखा करदा ऐ कि ईश्वर ही सारी चीजें दा मालक ऐ। एह् सारे धन दौलत, सारी वस्तुएं दे बिच ईश्वर बैठे दा, तो ईश्वर ही मालक ऐ। और सानू सिर्फ इस्तेमाल करने आस्तै मिली। और अज्ज असें दिक्खी लेआ, भगवान राम दे समें तो लेइयै अज्ज तक दिक्खेआ कि असें सिर्फ इस्तेमाल ही करी सके, इस्तेमाल दे अलावा अस कुछ नहीं करी सके। और फिर आखेआ कि इस वेद मंत्र दे विच गल्ल आखी, "तेन त्यक्तेन भुञ्जते मा गृधः कस्य स्विदन्वि।" त्यागपूर्ण भावना दे नाल इसी तुसीं इस्तेमाल करो, मा गृधः, लालच नेईं करो। देखो, किन्नी साफ गल्ल करी दित्ती कि लालच करने दे बावजूद भी ते नेईं कुछ मिलेआ कुसै गी। जिन्ना मर्जी तुसीं लालच करो, जेह्ड़ा साढ़ा है निं, ओह् सानू मिलना ही निं, ओह् कदें मिली निं सकदा, ओह् चली जाना। तो फिर केह्, सैनिक जेह्ड़ा ना, ओह् आखे भी, "महाराज, मालक ते मैं ऐ स्हेई मैह्ने च, नेईं ते मैं दूआ देश जेह्ड़ा ना, ओह् उत्थै कब्जा करी लै। अज्ज मैं लड़ना देश आस्तै, मैं देश गी बचाना, इस वास्तै सारी जायदाद दा मालक मैं।" पुलिस आह्ले आखन, "महाराज, चोर ने ते खाई जाङन सब कुछ, डाकू लुट्टी लैङन, एह् सारा कुछ जो बी कर, जो बचाना, मैं तुहानू बचाई दिन्ना।" ते पुलिस आह्ले आखन, "सानू देओ जी, एह् साढ़ा ऐ।" चोर डाकू आखन, "असीं महाराज कोई मंदे आं कुसै गी, साढ़े जोर ऐ साढ़े च, एह् सब साढ़ा ऐ, अस सानू संभाले।" धोखा देने आह्ले एह् गल्ल आखङन कि मेरे कोला ज्यादा धोखा कौन देई सकदा ऐ? में इस वास्तै सारी जायदाद दा मालक में। जिन्ना मर्जी ओह् आखन, ते क्या ऐसा होया कि कोई आदमी एह् गल्ल आखी सके कि में मालक बनी सकना? एह् गल्ल असें समझी लेई इस वेद मंत्र तो कि जो कुछ भी दुनिया दे बिच दिक्खेआ जा रेहा ऐ इस दुनिया दे बिच, और जो कुछ इस दुनिया दे बिच जेह्ड़ी दुनिया ऐ, जि'यां असें मन दी गल्ल करा करदे, ओह् जो कुछ भी ऐ, ओह् सारे दा सारे दा मालक जेह्ड़ा ना, ओह् परमपिता परमात्मा ईश्वर गै ऐ। अस लोक सिर्फ इसी इस्तेमाल करी सकने आं, और इस्तेमाल भी त्यागपूर्ण भावना दे नाल, बगैर लालच तो इसी इस्तेमाल करी सकने आं। इस मंत्र दे बिच हल्ले कर असें एह् गल्ल समझने दी कोशिश कीती। दिक्खो, अगर अस इस गल्ल गी समझी जाइए, दिल तो समझी जाइए, और फिर समझी निं जाइए, फिर अपने व्यवहार दे बिच भी लेई आइए, ते इस्सै अपना व्यवहार साढ़ा इ'यै होए, ते साढ़ी ते है ही निं ऐ, एह् ते भगवान दी ऐ। फिर अपने व्यवहार दे बिच लाइए, अपने आचरण दे बिच भी लाइए, अपना जीवन चलाइए इस्सै थ्योरी दे उप्पर, भी साढ़ा नेईं ऐ, तो फिर केह् होग? फिर अस सुधरी जान। जिन्नी भी बुराइयें दी जड़ ऐ इस वक्त समाज च जेह्ड़ी फैली दी ऐ, सारी दुनिया दे बिच, में अपने देश दी थोड़ी गल्ल करा करना, सारी दुनिया जेह्ड़ी फैली दी ऐ, सारी इंसानियत जेह्ड़ी ऐ, अगर ओह् एह् गल्ल समझी जाए, अगर उं'दे दमाग दे बिच एह् गल्ल आई जाए कि ईश्वर ही सारी जगह मौजूद ऐ, ईश्वर ही सारी जगह दा मालक ऐ, ईश्वर ही हर चीज दा मालक ऐ, ईश्वर आपूं कुछ इस्तेमाल नहीं करदा, ओह् साढ़े आस्तै उ'न्न रक्खी दी ऐ और सानू कर्मानुसार ओह् देआ करदा। जो साढ़ा बनदा ओह् सानू देई ओड़दा, असें ओह् उसी इस्तेमाल करी सकने आं और अखीर असें इत्थै छड्डियै जाना। जिस वक्त एह् गल्ल दा सानू एहसास होई जाए, पता होई जाए, फिर केह् होग? अस सुधरी जांगे, अस कदें कोई बुरा कर्म नहीं करांगे। एह् जेह्ड़ा साढ़ी जेह्ड़ी अगली आने आह्ले जेह्ड़े जीवन ऐ, ओह् सारे जेह्ड़े न ओह् ठीक होई जाङन। कदें दुख जेह्ड़ा सानू कदें सताग निं। दिक्खो, इक बारी गलांदे न ते करदा ते सारा ईश्वर ऐ, तुस इस गल्ल गी दिक्खने दी कोशिश करनी। इक कोहे राज दे बिच जेह्ड़ा मंत्री हा, ओह् आया। उन्न आइयै राजे गी आखेआ, "राजन, साढ़े इत्थै इक महात्मा आए दा, उन्न कुल्ली इक बनाई दी और ओह् दरेआ दे कंढे बैठे दा। कुल्ली कमजोर ऐ, दरेआ दा पानी बी उत्थै आई सकदा, हून बरखा आने आह्ली ऐ, ते उस बेचारी तकलीफ होनी ऐ। उसी चाहिदा ते एह् ऐ कि उसी असें सद्दियै ते अपने राज मैह्ल च रक्खी लेई, बड़ा लायक आदमी ऐ ओह्। ईश्वर दा नांऽ लैंदा ऐ ते साढ़े कोल बड़ी जगह ऐ, साढ़े मैह्ल दे बिच ही र'वै, इत्थै उसी सद्देआ जाना चाहिदा।" राजा ने आखेआ, "तेरी सलाह ते ठीक ऐ, जा सद्दी लै।" लेआ उसी। वजीर गेआ ओह्दे कोल, राजे ने सनेहा दित्ता उसी, उस साधु गी, कि महाराज, इत्थै बड़ा खतरा ऐ तुहानू, इत्थै जंगल नाल ऐ, शेर चीते इत्थै आंदे न, पानी दा खतरा ऐ, बरखा बड़ियां आंदियां न हून, हाड़ आई सकदा ऐ, एह् तुहाडी जेह्ड़ी कुल्ली ऐ, एह् कमजोर ऐ, एह् टुट्टी सकदी ऐ, तुहानू तकलीफ होनी ऐ, तुस किरपा करियै ना उत्थै चलो, राजे दे मैह्ल दे बिच, राजा ने मिगी भेजेआ ऐ, ते तुस उत्थै चलो, उत्थै र'वो, उत्थै पाठ करो। महात्मा ने उसी जवाब दित्ता कि नेईं, एह्दी कोई जरूरत नेईं ऐ, में ठीक ऐ इत्थै, जित्थै। उ'न्नै आखेआ, "नेईं, राजे ने मिगी भेजेआ।" "नेईं, राजे गी तुसीं जाइयै आखेओ, धन्यवाद, में निं आना।" वापस आई गे। राजे गी हून सनेहा देई दित्ता, "भई महाराज, ओह् ते आने तो इनकार करी दित्ता, साधु जेह्ड़ा ऐ, ओह् नेईं आंदा। ओह् आखदा भई में इत्थै ठीक।" राजे ने सोचेआ भई ओहो, लभदा भई ओह् नराज होई गेआ साधु, ओह् चांह्दा होना में आपूं ओह्दे कोल जां। कुछ दिन दे बाद उन्न सलाह कीती वजीर नाल कि में आपूं जन्ना ते आपूं उसी प्रार्थना करना साधु गी, ओह् इस्सै आस्तै नेईं आया होना हून सोचा ना, राजा मिगी क्यों निं आया? राजा आपूं आंदा, अगर मिगी लेइयै जाना ते में चल। राजा ने फैसला कीता भी परसों जेह्ड़ा ना उत्थै चलगे। अग्गें केह् होंदा, एह् गल्ल असीं बाद च करने आं, क्योंकि शायद अज्ज दा मेरा समें होई गेआ। तो अग्गें इस वेद मंत्र गी समझदे होई, इस दृष्टांत दे नाल अस इस मंत्र गी खत्म करना चाहगे अगली बार।